क्लास 9 मैट्रिक की सिंधी की किताब में प्यारा वतन नज़म के साथ आज हम हाज़िर हैं। सलीम गारवी जो असल नालो अलहुरायो वल्द हाजी अल्लाह मेहर आहे। सलीम गारवी का असल नाम अलहुरायो वल्द हाजी अल्लाह मेहर है। पाण 15 अप्रैल 1925 ईस्वी में गोठ गाड़ी ज़िले खैरपुर मीरस में जायो हो। आप 15 अप्रैल 1925 में गांव गाढ़ी ज़िला खैरपुर मीरस में पैदा हुए। स्कूल में पढ़ण वारी ज़माने खां ई शायरी शुरू कयाईं। स्कूल में पढ़ने वाले ज़माने से ही शायरी शुरू कर दी। 1947 ईस्वी खां बाक़ायदा मौज़ू शायरी करण लॻो। 1947 ईस्वी से बाक़ायदा मौज़ू शायरी करने लगे। शायरी जी सभिनी सिनफ़नि में लिखियो अथसि। शायरी की तमाम असनाफ़ में लिखा। पाण हिकु गोशा नशीन मुत्तकी इंसान हो। आप एक गोशा नशीन मुत्तकी परहेज़गार इंसान थे। ॻोठ में पंहिंजी बाग़ जी संभाल, अभ्यास ऐं शेर शायरी संदसि मशग़ला रहिया। गांव में अपने बागात की देखभाल करना, मालूमात आमा और शेर शायरी आपका मशग़ला थे। संदसि दोस्तनि, शागिर्दनि ऐं पढ़ंदड़नि जो हिकु वसी हल्को आहे। आपके दोस्तों, शागिर्दों और पढ़ने वालों का वसी हल्का है। संदसि दोस्तनि ऐं शागिर्दनि गाढ़ी में संदसि नानी पठियान बज़्म सलीम क़ाइमु कई, जिन वसीले पाण केतिरियुनि न्यूनि शायरनि जी फ़नी तरबियत कयाईं। आपके दोस्तों शायरों ने गाढ़ी के गांव में आपके नाम के ऊपर एक बज़्म सलीम का इदारा कायम किया, जिसके ज़रिए आपने कई नए शायरों की फ़नी तरबियत की। सिंध जी हिन वक़्तु शायद 10 मुहर्रम 1408 हिजरी ऐं 3 सितंबर 1987 ईस्वी में कराची में वफ़ात कई। मुंहिंजा वतन प्यारा वतन अखियुनि संदा तारा वतन, ए मेरे वतन, ए मेरे प्यारे वतन, ए मेरी आँखों के तारे वतन, ए दोस्त दिल वारा वतन, हर जा हाकारा वतन, ए दोस्त मेरे दिल वाले वतन, हर जगह शोहरत याफ़्ता वतन। तूं ही जापो जान जो, तुन सां संदम जी जून जुयून, तू ही हो ज़िंदगी के सहारे, तुमसे ही दिल लगा हुआ है, तून सां आयो मन आसंदम, ए सर सोनहारा वतन, तुझसे ही मेरा मन मिला हुआ है, ए प्यारे हसीन वतन। मिठा वतन तुंहिंजी मठान, सर सां सभु घोरी छॾियां, मेरे प्यारे मेरे मीठे वतन, ते ऊपर मैं अपनी जान तन मन सब कुर्बान कर दूँ, तुंहिंजो न मत को देस वियो महबूब मोचारा वतन, तेरा सानी तेरी मिसाल कोई दूसरा मुल्क नहीं है, ए मेरे मुल्क ए महबूब मोचारा यानी कि खुशनुमा वतन। सुखियो सिताबो शल रहीन कोसो लगे तोके नवा, सुखियो सिताबो यानी कि सरसब्ज़ो शादाब आबाद, तुम हमेशा रहो, तुम्हें कोई आँच ना लगे। कोसो कहते हैं गर्म हवा को, आँच ना लगे, कोई मुसीबत ना आए। माखी ऐं मिसरी खान मीठा, ए जान खान प्यारा वतन। माखी कहते हैं शहद को, मिसरी मिसरी को कहते हैं, शहद और मिसरी से ही मीठे हो तुम, ए मेरे जान से प्यारे वतन। तुंहिंजी मिट्टी में मुश्क ऐं तुंहिंजी हवाउनि में हुकाव, तुम्हारी जो मिट्टी है उसमें मुश्क है और तुम्हारी हवाओं में खुशबू है। मेहरान जी हर मौज जण अमृत सिंधी तार वतन। मेहरान यानी कि दरियाए सिंध को दरियाए मेहरान भी कहते हैं। दरियाए मेहरान की जो हर मौज है वो मेरे लिए ऐसी है जैसे अमृत की धार, यानी कि मुझे उसकी हर मौज के साथ ज़िंदगी मिलती है। मुंहिंजा वतन शल शहर ऐं सभु ॻोठाणा तुंहिंजा वसन, ए मेरे वतन अल्लाह करे ते तमाम शहर और गांव आबाद रहें। रहमत जा संदा तू ते ककर कन खूब वसकार वतन, रहमत के बादल तुझ पे हमेशा बरसते रहें। मुंहिंजा मोहब्बत जा सलीम आहन सोवियन तो ते सलाम, ए वतन तुझ पर सलीम की मोहब्बत के सैकड़ों सलाम हैं। सलीम अपनी मोहब्बत के सैकड़ों सलाम तुझे पेश करता है। मिठा मोचारा वतन, मेरे मीठे मेरे मशहूर वतन ऐं सोनहन सिखवारा वतन, ए मेरे खूबसूरत और मेरे चैन देने वाले वतन। इस नज़म का मरकज़ी ख़याल अपनी कॉपी में एक्सरसाइज बुक में कॉपी डाउन कीजिए। पहले चैप्टर पोएम की हेडिंग डालें, फिर शायर का तारुफ़ लिखिए। हिन नज़म में शायर सलीम गारवी आहे, जेको 15 अप्रैल 1925 में ॼायो हो। हिन शायर स्कूल में पढ़ण वारी ज़माने खां शायरी शुरू कई। 1947 खां हाणे बाक़ाइदा मौज़ू शायरी करण लॻो। पाण हिकु गोशा नशीन ऐं मुत्तकी इंसान हो। हिन बुज़ुर्ग शायर 10 मुहर्रम 1408 हिजरी व मुताबिक़ 1987 ईस्वी में कराची में वफ़ात कई। मरकज़ी ख़याल हिन नज़म में शायर पंहिंजी वतन सां मोहब्बत जो इज़हार करे थो। शायर वतन खे पंहिंजी अखियुनि जो तारो, दोस्त, दिल वारो ऐं ख़ूबसूरत करार ॾिनो आहे। शायर वरी कंहिं खे किन बि देस खे پنهنجي وطن جو مت نه ٿو سمجهي ۽ پنهنجي وطن لاء چوي ٿو ته تنهنجي مٽي ۾ مشڪ آهي ۽ تنهنجي هوائن ۾ مون کي خوشبو محسوس ٿيندي آهي. شاعر جي دل ۾ وطن جي لاء دعا آهي ته سڀ شهر ۽ ڳوٺ آباد رهن ۽ هميشه الله جي رحمت ۽ ڪرم جا بادل منهنجي وطن تي وسندا رهن. ये मरकज़ी ख़्याल अपनी एक्सरसाइज बुक में कॉपी डाउन करें। मज़ीद एक्सरसाइज वर्क के लिए हम नेक्स्ट वीडियो में मिलेंगे। अल्लाह हाफिज़।